Assalamu alaikum dear students, welcome my YouTube channel English with Sayyid Mehtab Ali. Today discuss about the future perfect continuous tense. असां हाणे past perfect continuous खां बाद में future perfect continuous tense पढ़ंदासीं. हाणे इन जेका डेफिनेशन आहे वस्फ़ आहे उहा छा थी चवे त अ वर्ब विच शोज़ डेट सम एक्शन विल बी डन इन फ्यूचर कंटिन्यूअली and will come to end either in future. It is called future perfect continuous tense. जंहिंजो मफ़हूम आहे त उहो फ़ेल जेको ॾेखारे थो त को कमु मुस्तक़बिल में ईंदड़ वक़्त में जारी थींदो ऐं ईंदड़ वक़्त में ई ख़ात्मे ते पहुचंदो, उनखे ज़मान मुस्तक़बिल कामिल इस्तमरारी चयो वेंदो आहे. जीअं मां तव्हांखे सिंधी में हिकिड़ो मिसाल ॾियां, मां मानी खाई चुकंदुसि पियो, त माना इहो जेको सिंधी जुमिले में असांजो जेको आहे इन जो एग्ज़ाम्पल आहे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस टेंस जो. हाणे सुञाण सिंधी में जुमिले जे आख़िरि में छा हूंदो आहे त चुकंदा पई, चुकंदी पई या चुकंदो पियो, चुकंदासीं पए, चुकंदुसि पियो, चुकंदी पई. अब इहे हाणे इहा जेका आहे आइडेंटिफिकेशन आहे असांजी सिंधी में, माना सिंधी में असां इहे जुमिला सुञाणींदासीं. उर्दू में रहा होगा, रही होगी, रहे होंगे. अब ये सारी जो है हमारी आइडेंटिफिकेशन है, या सॼी जेका असांजी सुञाण जी निशानियूं आहिनि, जंहिं जुमिले सिंधी जे आख़िरी में इहा शइ अचे त असां सम्झी वेंदासीं फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस टेंस आहे. हाणे असांखे ख़बर आहे फ्यूचर शल ऐं विल उन जा हेल्पिंग वर्ब आहिनि. हाणे असां छा आहे त फ्यूचर परफेक्ट में शल हैव हुया, हाणे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस में शल हैव बीन, माना जेको आहे असांजा टे इन में माना मिलियल आहिनि, हिकु शल वरी हैव वरी बीन. हाणे इहे टे असांजा इन में मिलियल आहिनि जेके असांजा ॿ हेल्पिंग वर्ब आहिनि, शल हैव बीन एंड विल हैव बीन. यादि रखो शल असां आए ऐं विल सां हणंदा आहियूं ऐं विल जेको आहे बाक़ी जेके बचंदा आहिनि असां उन सभिनी सां विल हणंदा आहियूं. पर शर्त इहो आहे अगरि को ख़ातिर जो जुमिलो हूंदो, पक ॼाणण वारो जुमिलो हूंदो त पोइ असांजा हेल्पिंग वर्ब चेंज थी वेंदा. जीअं शल असां आए विल सां हणूं था त पोइ आए विल सां विल इस्तेमालु कंदासीं ऐं विल जेको आहे आए ऐं विल सां इस्तेमालु कंदासीं. अॻिते हलूं जुमिले खे ॾिसूं. फार्मेशन, इहो एसर्टिव जी जेका फार्मेशन आहे, फार्मिंग वे आहे, ठाहिण जो तरीक़ो आहे त पहिरियों सब्जेक्ट ईंदो, उन खां बाद में हेल्पिंग वर्ब ईंदो, उन खां बाद में प्रेज़ेंट जेको आहे पार्टिसिपल, प्रेज़ेंट पार्टिसिपल माना जेको आहे वर्ब जे पहिरीं सूरत सां आई एन जी इस्तेमालु थिए, इन करे प्रेज़ेंट पार्टिसिपल बि चवंदा आहियूं. ऑब्जेक्ट ऐं सिंस ऐं फार इस्तेमालु कयो त बि ठीकु आहे, जे न कयो त बि ठीकु आहे. त छा आहे त सिंस ऐं फार इस्तेमालु करणी हूंदी आहे त असांखे पॉइंट ऑफ टाइम छो थींदो आहे या जेको आहे पीरियड ऑफ टाइम छो थींदो आहे असांखे. त पहिरियों जुमिलो आहे आई शल हैव बीन रीडिंग अ बुक फॉर एन आवर. जेको आहे आई शल हैव बीन रीडिंग अ बुक फॉर एन आवर. ठीकु आहे न. त इहो जुमिलो जेको असांजो लिखियलु आहे. या असां लिखूं द बॉयज़ विल हैव बीन प्लेइंग सिंस मॉर्निंग, माना लड़के सुबह से खेल रहे होंगे, सिंस इस्तेमालु हो गया. या आई शल हैव बीन वेटिंग फॉर यू, वेटिंग फॉर यू 2 days, मतलब मैं 2 रोज़ से आपका इंतज़ार कर रहा हूँगा. फ़िलहाल ये आई शल हैव बीन रीडिंग अ बुक सिंस फ्राइडे से, अब फ्राइडे से सिंस इस्तेमाल हो गया. यहाँ पे एन आवर है तो फार इस्तेमाल हो गई. द बॉयज़ हैव बीन प्लेइंग सिंस मॉर्निंग, बॉयज़ जो सुबह से खेल रहे होंगे, लड़के सुबह से खेल रहे होंगे. अब ये जुमला है आई शल हैव बीन, जो मैंने पहले बताया या पहिरियों मां तव्हांखे ॿुधायो त आई शल हैव बीन फार. अब ये फार है, इनका मतलब है माना लड़के सुबह से खेल रहे होंगे, या जो है हम 2 रोज़ से आपका. अब ये फार जो है का मतलब देता है फार, माना आपका. फार 2 days माना 2 दिन से, तो ये फार इस्तेमाल अलग हो गया. यहाँ पे 2 फार इस्तेमाल किए गए हैं. यहाँ एक ये है
और ये एक ये है जो पीरियड ऑफ टाइम शो कर रहा है। ये का मतलब जो ये फार यहाँ पे आ रहा है, ये इसका मतलब है आपका मतलब सिंधी में मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मां जेको आहे 2 ॾींहंनि खां तव्हांजो इंतज़ारु करे रहियो हुउसि। उन खां बाद में दे विल हैव बीन अरेस्टिंग देम, शी विल हैव बीन स्विमिंग द क्लॉथ्स। अब ये जो जुमला है, अब हमारे ये फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस के हैं जो एफर्मेटिव हैं। अब इनको नेगेटिव करना है तो सब्जेक्ट पहिरों सब्जेक्ट ईंदो नेगेटिव में, सब्जेक्ट, उन खां बाद में असांजो विल, ऐं उन खां बाद में नॉट हैव बीन, पोइ असां जेको आहे वर्ब जी पहिरीं ING ऐं ऑब्जेक्ट ऐं सिंस ऐं फार इस्तेमालु कंदासीं। मिसाल, आई शल नॉट हैव बीन रीडिंग अ बुक फॉर 1 hour, दे विल नॉट हैव बीन प्लेइंग सिंस मॉर्निंग, इट विल नॉट हैव बीन रेनिंग फॉर 2 hours, सना विल नॉट हैव बीन washing clothes for 1 month, I shall not have been reading newspaper since morning। माना हे हुया असांजा जेको आहे नेगेटिव फ्यूचर। उन खां बाद में असां जेको आहे इंटेरोगेटिव ॾे हलंदासीं, फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस। तव्हांखे ख़बर आहे त इंटेरोगेटिव में हमेशह जेको हूंदो आहे असां हेल्पिंग वर्ब पहिरियों रखंदा आहियूं। असां शल ऐं विल पहिरियां ईंदी, उन खां बाद में सब्जेक्ट ईंदो, उन खां बाद में असांजी वरी हैव बीन ईंदी, ऐं उन खां बाद में वर्ब जी पहिरियों हूंदा ING ऑब्जेक्ट ऐं सिंस फॉर। मीन्स शल आई हैव बीन रीडिंग अ बुक फॉर an hour, will he have been working in this office since 1985, will the gardener माना जेको माली have been cutting grass from beds since morning, beds माना काराई, will you have been going there since December, shall we have been bathing in the tank for 3 hours। क्वेश्चन मार्क निशान आखिरी में अथव ये जेका ना क्वेश्चन मार्क है। उन खां बाद में जेको आहे विल अली हैव बीन रीडिंग हर इंग्लिश बुक फॉर 4 hours। ये हुया कुछ जुमला जेके असांजा फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस इंटेरोगेटिव जा। हाणे आखिर में जेको आहे असांजो फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस जो इंटेरोगेटिव ऐं नेगेटिव असां छा कंदासीं, सब्जेक्ट खां बाद में सिर्फ़ु असां नॉट हणंदासीं, उन खां बाद में वरी असां हैव बीन इस्तेमालु कंदासीं। बाक़ी सॼी फॉर्मेशन साॻी जो साॻी जीअं असां इंटेरोगेटिव लिखी आयासीं। छा आहे त हिन में इंटेरोगेटिव ऐं नेगेटिव ॿई मिलनि पाण में। हाणे विल ही नॉट have been raining since morning, will he not have been playing since morning, will the laborer not have been working, laborer माना जेको है मजदूर, working since noon, will the child not have been sleeping for 2 hours, will it not have been raining for 2 hours। हाणे हे असांजा जुमला हुया जेके असांखे इंटेरोगेटिव ऐं असांजा जेको आहे नेगेटिव फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस जा। त माना अहिड़े तरीक़े सां जेको आहे असां जुमला ठाहींदासीं। यादि रखो जेको बि प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूस आहे या पास्ट परफेक्ट कंटिन्यूस आहे या फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस, त उन में असांखे पीरियड ऑफ टाइम या पॉइंट ऑफ टाइम शो करिणो आहे। त जेको इहे सिंस ऐं फॉर इन में इस्तेमालु थींदी। सिंस जेको आहे असांखे मुक़ररु वक़्तु जेको आहे जंहिंमें असांखे काई टाइम जी मुक़ररु ख़बर न पए, उन में जेको असां
पॉइंट ऑफ टाइम जेके चवंदा आहियूं पॉइंट ऑफ टाइम हुजे उनमें असां सेंस इस्तेमालु कंदासीं ऐं जेको आहे पीरियड ऑफ टाइम जेको हुजे जंहिंमें असांखे पूरी मालूम थियल हुजे त माना असांखे टाइम पूरो ॿुधायल हुजे 1 कलाक 1 सेकेंड बि असांखे ॿुधायल हूंदो त असां उते फॉर इस्तेमालु कंदासीं। उमेदु आहे तव्हांखे जेको आहे सभु लेक्चर पसंदि आयो हूंदो। अगरि का कन्फ्यूजन हुजे त प्लीज़ मूंखे जेको आहे कमेंट्स में जेको आहे ॿुधाए सघो था, मां तव्हांखे ऐं बहितरीनु तरीक़े सां सम्झाईंदुसि।